नमस्कार दोस्तों। देखी आज लगभग रउआ इ रास्ता देख ली। इ रास्ता लगभग हाफ किलोमीटर में बा। इ हाफ किलोमीटर के रास्ता जौन बा इ गांव निसक में बा। एक गांव के आज तक पहले तो आज़ादी कई साल हो गईल बीतला, ओकरा बाद भी गांव आज तक आज़ाद ना भइल। इ गांव के रास्ता आज तक ना बनल। कितना मुखिया भइले, कितना विधायक भइले, आज तक ही केहू से ना बनल। ताकि आम जनता के जमीन बा, ये गांव में सरकारी रोडे नइखे। देखी आ रोड ना होए के कारण बा कि बहुत बड़का परेशानी बा। यह रास्तावा पर बरसात के दिन में पानी होला ठेहुना भर। आ दोनों बगल से रउआ देखी जे एकर चौड़ाई केतना बा। देखी आ यहाँ से गांव नजदीक नइखे। देखी इ चौर बा, गांव देखी कितना दूरी पर बा। आज तक आज़ादी के पहले से भी लोग 1920 में ये सब जमीन के सर्वे भइल बा, जो पूर्वज लोग आके जो बसल बा। तो 1920 के सर्वे का बाद में सर्वे में भी रास्ता नहीं है। 1920 का बाद से आज तक अब जोड़ ली कि रउर 2026 हो गई। कितना मुख्यमंत्री भइले, कितना विधायक भइले, कितना मुखिया भइले, आज तक इ रोड बनबे ना कइल। इ रोड अब बनी कहिया, अब ऊपर वाला जानत रहे। तो अंदाज कर लीजिए गांव में जाए खातिर अभी एक गांव में ही हम लोग के लेके चलता नहीं, हम गांव के देखावता नहीं कि कितना दूरी बा। हाफ किलोमीटर बा। ये गांव में बरसात के दिन में आदमी के तबीयत खराब होला, जब आदमी बीमार पड़ेला तो चारपाई पर लाद के लोग ले जाला रास्ता पर, वहाँ से गाड़ी से जाला, तब तक कुछ लोग मर भी जाला। देखें और रोड पातर हो गए। यहाँ देखें हई रोड पर कांट भी लोग लगा देवेला। देखें ये जे टर्निंग बा, रउआ लोग देखत चली खाली। ये लाई वीडियो बनता कि वोट लेवेला सब लोग आ जाला, मुखिया, विधायक, मंत्री। लेकिन ये रोड के गांव के विकास देखी, ये विकास है। अब हम पहुंच गई नहीं ये गांव में। ये गांव में हमने आ गई नहीं। अब एक गांव के आबादी रउआ देखी लगभग 30 से 40 घर बा। आई अपना में इतना दूर, थोड़ा दूर रास्ता लोग भर के बनैले बा। देखी अब इससे अंदाज रउआ कर ली जी गांव कईक साल आज़ादी का बाद से आज तक कहीं से भी एकरा लाग ना भइल। ये गांव के आबादी बा।